समुद्यमे अस्मिन्द्राणासमुद्यमे योष्यमानानवेक्षेह यस्यमानानवेक्षेह यो एतेऽत्र समागतः य एतेऽत्र समागतः धातराष्ट्रस्य दुर्बुद्धेर् धातराष्ट्रस्य दुर्बुद्धे युद्धे प्रियचिकीर्षवः युद्धे प्रियचिकीर्षवः माऊली ज्ञानोबा माऊली माऊली ज्ञानोबा माऊली सवमी नाविक हे सकळ वीर सैनिक न्याहाळी नाशिक झुंजते जे येताले असते आगवे परी कवणे सीम्या झुंजावे हे रणी लागे पावे म्हणून या बहुधा करुणी कौरव हे आतुर सुस्वभाव वाटे वावी नाव बाधिती झुंजे झुंजाची आवडी रडते करी संग्रामे धीर नवते हे सांगून राया प्रति काय संजय म्हणे संजय उवाच संजय उवाच एवमुक्त ऋषिकेशो एवमुक्तो ऋषिकेशो गुडाकेशेन भारत गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम् स्थापयित्वा रथोत्तमम् माऊली ज्ञानोबा माऊली माऊली ज्ञानोबा माऊली ऐका अर्जुनैतुके बोलिला तवा श्रीकृष्णे रथू पेलिला दोन्ही सैन्या माझे केला उभा तेने भीष्म द्रोण प्रमुखत भीष्म द्रोण प्रमुखत सर्वेषां च महीक्षिता सर्वेषां च महीक्षिता उवाच पार्थ पश्येतान् उवाच पार्थ पश्येता समवेतान् कुरुनिति समवेतान् कुरुनिति तत्र पश्य स्थितान् पार्थ तत्र पश्चात् स्थितान् पार्थ पितॄनथ पितामहान् पितॄनाथ पितामहान् आचार्यान् मातुलान् भ्रातॄन् आचार्यान् मातुलान् भ्रातॄन् पुत्रान् पौत्रान् सखींस्तथा पुत्रान् पौत्रान् सखींस्तथा श्वशूरान् सुहृदश्चैव शूरान् सुगच्छैव सेनयोरुभयोरपि सेनयोरुभयोरपि तान् समीक्ष्य कौन्तेय तान् समीक्षस्य कौन्तेय सर्वान् बन्धूनवस्थितान् सर्वान् बन्धू व्यवस्थितान् माऊली ज्ञानोबा माऊली माऊली ज्ञानोबा माऊली